का दिन भर ते वीडियो हे मोबाइल में लगे रहथस, हाँ। अउ तोर दुकान ला कैसे करथस, हाँ। अउ दिन भर देखथन त मोबाइल के काम में लगे रहथस, का करथस, का नहीं करस। हाँ, हाँ। अइसन मत करे कर कहन हमन। हाँ। तुमन नहीं जानो वो मैं का काम करथों तेला। हाँ, हाँ। तुमन का जानहू, ऐसे कहय। हाँ। तब हमन तो नहीं जानन गा, का करबे, तब तिही जान, लेकिन अच्छा काम कर। जी। अलग-अलग कैरेक्टर में कभी महिला बन जाथे, कभी बीड़ू बन जाथे, कभी भैरा काका बन जाथे। हाँ। तो वो घर में ही शूट करथे, तो वो टाइम में, वो दौरान में आप मन घर में देखत रहिथव का शूट ला ओकर? देखत रहथन। ये थोड़ा देर के लिए हटे बर कथे। जय जोहार संगवारी हो, अब पहुंच गए हमन हा कामराज गांव में। और ये तरफ देख सकत हो बोर्ड लगे हे, तो अंदाजा लगा सकत हो कि कामराज गांव में पहुंच गए हन। और बीच में हमन अमलेश नागेश से गोठ बात करे हन, काबर कि वो जैसे बताए हन आप मन ला कि वो जात हे कहीं, तो रद्दा में ही ओकर इंटरव्यू हो गए। अब पहुंचबो घर में, और घर में पहुंचे के बाद में हमन हा भाभी से मिलबो और दू झन लइका मन से मिलबो, रियो नोनी से मिलबो और माता पिताजी से मिलबो और घर के पूरा नजारा आप मन ला दिखाबो। वैसे बहुत सारा वीडियो इंटरनेट में पड़े हे, लेकिन हमन कुछ अलग अंदाज में आप ला दिखाबो। और नरेंद्र भाई के जो ड्रोन हे, ओकर ड्रोन शॉट से आप ला ऊपर के नजारा दिखाबो कि कामराज गांव आप ला ऊपर से अगर देखहू तो कैसे दिखही। तो चलो, देर न करते हुए देखथन खूबसूरत वीडियो। संगवारी हो, अमलेश नागेश के गांव, ये ने स्कूल हवय और शायद ये सामने वाला घर है ओकर, अमलेश के घर हरय। और ये शहीद, कोन शहीद, एकर मूर्ति लगे हवय। और ये स्कूल है, स्कूल के पर्दा में कई ठन वीडियो देखे हो, कोंटा उंटा में दे। और ये है घर, अमलेश नागेश के घर। तो संगवारी हो, ये देख सकत हो अमलेश नागेश के घर। मैं पहुंच गया हूँ पहली बार। और ये वीडियो तो लगातार आप मन हर किसी से आप मन देखता हो कि अमलेश नागेश के घर के वीडियो करके। और नरेंद्र भाई ये दे वीडियो बनात हे, ये तरफ से हमन आए हन सामने से। और ये वो स्कूल है और ये कोंटा वाला सीन कई ठन वीडियो में पहली बार भी ये देखे हो आप मन। और ये रोड में भागते भागते भी वीडियो बनाए हवे। और ये पेड़ लगे हवे बढ़िया, अशोक के पेड़ और कुछ छीन के पेड़। और ये वो गली है जेन गली में बहुत सारा वीडियो बने हे। और इहाँ ओकर रहिथे कार ह, खपरा वाले मस्त बनाए हे, कार ला ठंडा ठंडा रहने देना चाहिए, है ना। तो चलो अपन चलथन घर और घर के अंदर के नजारा अपना दिखाबो। तो इहाँ से जाथन घर। संगवारी हो, घर में दे आत हन, एक कूलर लगे हवय। और सबले शुरू में ये यहाँ लिखा है भैया, नागेश परिवार की ओर से सेवा जोहार 750। आप मन देखे भी हो 750, वो अपन आईडी जो फेसबुक, सॉरी, इंस्टाग्राम आईडी हो, में 750 डाले, अमलेश 750 नागेश करके, तो आईडी में भी ये चीज़ मेंशन है। और यहाँ तो पहुँचे, अरे बाप रे, सीजी लीव, जहाँ ना पहुँचे कवि, वहाँ पहुँचे ट्रेंडिंग में सीजी लीव। और योगेश टंडन घलो पहुँचे, एमन हमर से पहली पहुँच गए यार। ओ हो हो, बवाल कर दिस। अब पूरा सोफा में एमन ऐश करत हे, 5-6 बजे से करत हे, कहात हे। तो देख सकत हो, रिमोट उमोट सब माड़े हमर हवाले हे। और ए साइड में पूरा ओकर जतका सम्मान मिले मिले हे, फोटो सब गिफ्ट करे करे हे। वहाँ दे मोहन सुंदरानी रायपुर से भी ओकर फोटो हे जो पिताजी के साथ में खिंचा हे। अरे बाप रे, घर के बाहर जो खिंचवा हे दे, लेटेस्ट वाला वही है। इतना सारा गिफ्ट, ओ हो हो, यहाँ दे दीवाल में ठोको गिफ्ट लगे हे, कोने पेंटिंग दे हे, तेनो मन सब लगे पूरा पेंटिंग छोटे गुड्डू के साथ में। और ये पूरा सजे हे, ये दे बच्चा के लिए कार भी रखे हे। और ये एलईडी स्क्रीन लगे हे, आप मन देख सकत वन प्लस के, टाटा स्काई लगे हे, साउंड बॉक्स लगे हे। और ओ, सबसे बड़े चीज ये है भाई, सबसे बड़े चीज अमलेश नागेश के गोल्डन बटन अउ सिल्वर बटन, साथ में ओकर फोटो। अउ का लिखा है, कोयतूर अमलेश नागेश सीजी की वाइन, टिकटॉक के टाइम के हरे। तो एकर तो इंतजार महू ल हे संगवारी हो, जैसे कि आप मन सुने भी हो, अमलेश भैया का बोलिस हे कि 1 लाख होने वाला है सीजी नागेश के, तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो करके। तो आपो मन देरी मत करो, 1 लाख के सब्सक्राइबर जल्दी जल्दी करो। मोरो इंतजार है, अभी 1 लाख होने वाला है, तो अमलेश भाई तो कहे हैं कि आप मन ला सब्सक्राइब करना है करके, तो सब्सक्राइब करो भाई फटाफट, और 1 लाख करो कंप्लीट। और ये जतका ओला अवार्ड मिले मिले है, सम्मान मिले मिले है, वो मन सब यही में रखा है। और ये दोनों जने दे, छोटा अमलेश नागेश और छोटा बेबी रियो, फोटो कब के? 27/4/2023 के फोटो। ये बड़का जन घड़ी है ना, और ये बाबुआ के एक और स्टार फोटो लगे है। और जैसे कि अमलेश भाई है पेंटर हवे, तो कहीं ना कहीं ये वाला पेंटिंग वाला लगत है कि अमलेश भाई बनाए हैं। पीछे जितना गमला वमला दिखत है, वो लड़की वाला दिखत है, वो खुदे बनाए हैं, ऐसे लगत है। बीबी के वाइन ओकर फेवरेट हरे, ओकरे देख के ही वो वीडियो बनाए चालू करे है और कहीं ना कहीं पेंटर है। और यहाँ पे देख सकत है भाभी जी है छोटे बाबू के साथ। तो और ये यहाँ देखो, अमलेश नागेश, जय जोहार, सीजी की वाइन, सीजी की किंग। तो देखो माता जी हमर मन बर पानी वानी लेके पहुँचे हैं, गर्मी से पहुँचे हैं तावन है, और बाबूजी घलो पहुँच गए थे। तो चलो सब संग अभी गोठ बात करबो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, पहली बार हमन पहुँचे अमलेश नागेश, कोयतूर अमलेश नागेश के घर मा। और रद्दा में तो ओखर से भेंट होइस हवे, आप मन देखे भी हो पहला वीडियो में। अभी हमन हा घर में हन, चाय पानी बढ़िया व्यवस्था सब चीज होइस हवे, माता जी ला के हमला दिस। लेकिन अब उखर मन से कुछ ये जानना चाहबो कि बेटा के फिल्म है जो कि कमाल धमाल चलत है और 50 दिन लगभग होनेच वाला है दे, तो ओकर सेलिब्रेशन और साथे साथ एक बड़े फिल्म मा काम करे है, अतका ओकर नाम है, यूट्यूब में भी नाम बना है, लेकिन फिल्म के माध्यम से ओकर नाम अउ जन जन तक पहुँचे है। तो वो जो खुशी है वो कतनापन है और कैसे जाहिर करना चाहिए, वो सारा चीज ला ये वीडियो के माध्यम से जानबो। और आप मन बने रहो। तो चलो मिलथन अमलेश जी के माता और पिताजी से, गोठ बात करथन। सर, सबले पहले तो आपके बहुत बहुत स्वागत है, माँ आपके भी स्वागत है। एक बार अपन नाम बताते हो आप, आपके नाम बताते हो। मोर नाम हेमनारायण नागेश है। जी। मोर नाम सुभद्रा बाई नागेश है। जी। अमलेश नागेश, कोयतूर अमलेश नागेश के नाम से जाने जाते हैं। तो ये नाम के पीछे हमन थोड़ा सा जानना चाहबो, कोयतूर अमलेश नागेश, पूरा एकर बारे में का है, कैसे रखे हो आप? नाम शुरू से ही कुछ दूसरा नाम नहीं से? नहीं, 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 अमलेश नाम है। हाँ। अमलेश नाम ओकर ओरिजिनल। हाँ, हाँ। ओरिजिनल। तो ये कोयतूर और नागेश ये का जुड़े थे, कैसे टाइप के, का है, एकर बारे में बताओ। कोयतूर आदिवासी हरन हमन ह। हाँ। तेकर नाम से कोयतूर तो लिखे। कोयतूर के मतलब का? कुछ वही विशेष आपके आदिवासी में, हाँ, हाँ। कुछ अच्छा यूनिक नाम। जी। वही ला हमन ज्यादा करके नहीं जाना। सियान में थोड़ा ज्यादा गहराई से जानते हैं। उतना करके हमन नहीं जाना ना, जी। कोयतूर के बारे में। जी। और नागेश तो हमार सरनेम है। जी। सरनेम है। नागेश सरनेम। हाँ, अमलेश नागेश। जी। एकर सन का है, जन्म तारीख के साल के होगे अमलेश नागेश? अभी 31, 30, 31 के आसपास कुछ है। हाँ, हाँ। 30 साल के आसपास होगे। अच्छा, पिक्चर ला देखे हो कि नहीं देखे आप दोनों जन? देखे हन ना पिक्चर। देखे हन। कहाँ के पिक्चर देखे? देश में मैं प्रभात टाकीज में। रायपुर में प्रभात टाकीज। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। पहला पिक्चर है, देखते देखते आप मन ला कैसे लगत रहिस हे बेटा हा बड़े स्क्रीन पर दिखत हे? हाँ, हमन ला खुशी होत रहिस हे, बढ़िया। जी। हाँ। गाँव वाले मन कोनो गे संग मा? हाँ, गे रहिन। जा रही हैं। वो जन गे रहिस? हाँ। अच्छा, साथ में हमन गेन ओ दिन, दो चार झन गे रहिस हे गाँव के मन ह। जी। हमार फैमिली अतका गे रहे हैं। फिर बाद में फिर गाँव वाले मन ला ले गे हन, नयापारा गेन तब दो ये चार झन। आसपास में कौन जगह है टाकीज? टाकीज नयापारा में है। नयापारा में। हाँ। तो यहाँ से तकरीबन कितने किलोमीटर होही? 40। 40-50 किलोमीटर। अच्छा, ये पिक्चर के गाना अपन सुने कि नहीं सुने, कौन सा गाना आपको अच्छा लगता? नहीं, सब गाना बढ़िया लगता है। एक आध ठो गाना तो गाए पड़ही अपन ला। सुरता है, एक आध ठो गाना है बढ़िया। हाँ, सुरता है। हाँ, ले माता, आप मन गावा, कौन सा गाना गा? दो लाइन करो। हाँ। ले शुरू होगे मया के कहानी, ये वाला गाना। आप मन भी गावा एक आध लाइन, कोई भी गाना पे। जाना जाना है। कोई भी गाना आप मन याद। अभी आप का काम करते हो आप? फोटोग्राफर है, इसे बताया रही अमलेश नागेश। हाँ। तो फोटोग्राफी आप कब से मतलब करते हो? मोला 30-35 साल होगे फोटोग्राफी करत। जी। जे समय रील के जमाना रहिस हे। जी, जी। वो समय कंप्यूटर कुछ नहीं रहिस हे, हाँ। ते समय। हाँ। अभी भी करथों फोटोग्राफी। जी, कंटिन्यू। हाँ। कौन से गांव में है आपके दुकान? मैं ये पीपरछेड़ी पास में रहिस हे, अमलेश नागेश बर खोले रहेंव। जी। अब वो बंद हो गया, अब अमलेश ये में आ गए तो। हाँ, हाँ। मतलब धीरे से वो यूट्यूब में से तेकर बाद से थोड़ा सा काम कम हो गया। हाँ, कम हो गया। हाँ। तो कतेक खुशी हे आप ला कि एक समय में वो यूट्यूब में रहिस हे, त वो समय टिकटॉक चलावे त कतको माता पिता मन डांटे कि ते का करत हस बेटा, अनाप शनाप वीडियो बनात, ऐसे टाइप के। तो वो समय भी आप ला कहीं लगत रहिस का कि वो वीडियो बनात हे तो बेकार हे, काबर कि आप मन ला नॉलेज नहीं हो, कभी करे नहीं हो। हाँ, नहीं करे रहे हन तब। का दिन भर ते वीडियो हे मोबाइल में लगे रहथस, हाँ। अउ तोर दुकान ला कैसे करथस, हाँ। अउ दिन भर देखथन त मोबाइल के काम में लगे रहथस, का करथस, का नहीं करस। हाँ, हाँ। अइसन मत करे कर कहन हमन। हाँ। तुमन नहीं जानो वो मैं का काम करथों तेला। हाँ, हाँ। तुमन का जानहू, ऐसे कहाय। हाँ। तब हमन तो नहीं जानन गा, का करबे, तब तिही जान, लेकिन अच्छा काम कर। जी, जी। ये बोलन हमन। तो अब कहीं ना कहीं एक खुशी होथे कि बहुत खुशी होथे, अब्बड़ खुशी होथे। खुशी होथे। कि हमन सोचे नहीं रहेन कि हमार बेटा आज पिक्चर लाइन में चल दिही। जी। कि हम चाहत रहेन कि दुकाने पानी में हम जिंदगी बिताबो, हाँ। यही धंधा पानी करके करके सोचे रहे हन। हाँ। फिर टिकटॉक डालिस, फिर यूट्यूब डालिस, फिर आज पिक्चर में पहुंच गए। तो हमला बड़ गर्व होथे कि आज हमार लइका बहुत नाम रोशन करत हे छत्तीसगढ़ में, और सदा दिन वैसे नाम रोशन करे। अच्छा, अलग-अलग कैरेक्टर में कभी महिला बन जाथे, कभी भिड़ू बन जाथे, कभी भैरा काका बन जाथे, तो वो घर में ही शूट करथे, तो वो टाइम में, वो दौरान में आप मन घर में देखत रहिथव का शूट ला ओकर? देखत रहथन। ये थोड़ा देर के लिए हटे बर कथे। हाँ, कई कई सीन में। हाँ। हाँ। सामने मत रहा। हाँ। ए, हम मोला ना होते रथस, त फिर मोला बड़ लाज लागथे, माँ कथे, और माँ के रोल करथे। हाँ। तब अब्बड़ लाज लागथे, हटे रहे करो कथे। पहली पहले बहुत लजात रहिस हे। अब थोड़ा सा अब थोड़ा अभ्यास हो गए, तब उतना नहीं लजाए। तो आप शूटिंग में देखा तो मजा आथे कि नहीं? हाँ। वो हम पूरा बनाए के बाद ना टीवी में दिखाथे हम। फिर पूरा बनाए के बाद फिर ये वीडियो डालना है करके, हाँ। फिर देखाथे, कंप्लीट करके, एडिट हुई करके। हाँ। हाँ, तब अच्छा है बाबू डाल करके। तो बचपन से ही नटखट रहिस हे कि बाद में ये सब सीखे के बाद में ऐसे ऐसे वीडियो? नहीं, वो छोटेपन से नटखट तो कभी नहीं होइस हे मोर लइका हा। ये हर, मैं पेंटर हर भी, वैसे फोटो तो, मूर्ति उर्ति भी बनाओं, गणेश दुर्गा उर्गा के। मोला देख के ना, मोला देख के वह डुप्लीकेट करे। सेम टू सेम शुरू से ही बना ला। हर चीज के। मूर्ति भी बना लेथे। मोला शादी में लेगे पेंटिंग करे बर, हाँ। ये तीर के मन हा, तब मैं जाऊँ, हाँ। तो वो मैं ऊपर ऊपर पेंटिंग करूँ ना, हाँ। तो अमलेश ना छोटे रहा तो नीचे नीचे में पेंटिंग करी। अच्छा। हाँ। तो संग में मतलब कहीं कहीं सीखत रहिसे, करत रहिसे, बहुत अच्छा कर रहा है। तो अभी अब माहौल का है गाँव के आसपास के, जिन मन देखत हे कि फिल्म करे है करके, तो का कुछ बधाई देथे, का कुछ कहिथे, मन ओकर सोच में कई जन के परिवर्तन आए होही, तब तो जन मन नहीं समझत। हाँ, सुने ल मिलथे कि बहुत अच्छा करे है, गाँव के लड़का जाके बहुत दूर पहुँचे है, जी। अच्छा पिक्चर बनाए है करके बोलथे। तो बाकी खेती खार आप मन के है, खेती खार भी करथव? है ना, खेती खार। जी। ठीक। अच्छा, आप मन से हम जानना चाहबो, अमलेश नागेश महीना में कितना दिन घर में रहिथे और शूटिंग में कितना दिन व्यस्त रहिथे, एकर बारे में कुछ बताना चाहते हो? अब 8-10 दिन कोई घर में रहत होही, बाकी समय बाहर में ज्यादा रहिथे। कितना झन आदमी आथे मिले बर? दिन भर में कितना झन आ जाथे? बहुत आ जाथे। 15-20 झन तो हर दिन आथे यहाँ मिले बर। हाँ। कहाँ कहाँ से आथे, इसे बताथे, यहाँ से आए, इसे से कहिके? कोरबा, भिलई, दुर्ग, खैरागढ़, कोरबा, बिलासपुर, अच्छा, हर जगह। छत्तीसगढ़ से बाहर भी आथे का? हाँ, छत्तीसगढ़, उड़ीसा से भी आथे। अच्छा। उड़ीसा से भी आथे। अच्छा, अभी फिल्म हिट होए के बाद में थोड़ा सा तादाद अउ बढ़ गई। हाँ। बहुत ज्यादा आत होही। तो 15-20 के जगह में 30-40 भी हो सकत होही। हाँ, आ जाथे, 15-20 झन आ जाथे। रायपुर के मन खुद फिल्म देख के ना, वो तीर के मन फिल्म देख के, और यहाँ अमलेश ला जानथे शूटिंग में है कहिके, लेकिन घर ला देखे के नाम से वो ना यहाँ आथे। जी। हाँ। हमन ये सुनेन कि फिल्म में प्रोड्यूसर डायरेक्टर आप मन के घर के बहुत ज्यादा चक्कर लगावत हे, पिक्चर में मिला नहीं, ऐसे के का है पिक्चर का? नहीं, रथे त फिर मिलथे। हाँ। रथे त फिर मिलथे, अब नहीं रही घर में तब कहाँ से हाँ, वही बोला था। और रही ना तो फिर मिलना ही मिलना रथे। जी, जी। अच्छा, फिल्म अब हिट होके 50 दिन के ऊपर पार्टी भी सेलिब्रेशन करे बर तैयारी करत हे, तो आपके का कहना है? और ये जो डायरेक्टर है वो फिल्म के और निर्माता, निर्देशक है, कलाकार है, उनकर मन के लिए आप का कहना चाहोगे? उनकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। जी। हम ओमन ला आशीर्वाद देना चाहत हन कि हमर लइका ल वहाँ तक पहुँचाइन और सब दिन वैसे चलाए ओमन। वही हमर धन्यवाद देत हन ओमन ला। ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, आपका सुंदर गोठ बात करे। धन्यवाद।